आ गई मेरी गेम प्ले देखने। क्या है पबजी? कभी खेल के देखो। आओ कभी 9:30 बजे। घर जाओगे, सो जाओगे, पबजी नहीं खेलोगे। कभी खेल के देखो, तब पता चलेगा। साले जमीन में देखा तो सब कीड़े मकोड़े बन गए। पबजी खेल के देखो। क्या है पबजी? कभी खेलो, तब पता चले। बोट गेमिंग क्या है? त संगवारी हो, शुरू के क्लिप में जैसे आप मन ल दिखत हवे वीडियो ह, वैसे ही खतरनाक और वैसे ही कॉमेडी होने वाला है संगवारी आज के वीडियो में। त आज के वीडियो में संगवारी हो, बहुत ही जल्दी और बहुत ही उत्ता धुर्रा फाइट होए सबो तरफ। त मोला दिखाए में थोड़ा सा दिक्कत हो गई रहिसे, त दिखाए में ए सेती दिक्कत होइस संगवारी हो, काबर कि आज हमर साथ जुड़े रहिसे कुल मिला के 71 बंदा और साथ में जुड़े रहिसे संगवारी हो पूरा के पूरा 20 टीम। त संगवारी हो, हमर मन के लक्ष्य है कि हमर कस्टम रूम में जब तक 25 झन, 25 स्लॉट के बंदा नहीं जुड़ पाही, तब तक हमन टूर्नामेंट नहीं करान। और जब टूर्नामेंट कराबो, तब बहुत ही खतरनाक कराबो संगवारी हो। और वो टूर्नामेंट ला खेले में आप मन ला भी मजा आही और देखे में हमर व्यूअर मन ला भी मजा आही। त संगवारी हो, अगर भी आप मन ला भी हमर कस्टम रूम में खेलना है, त नीचे मोर नंबर लिखाए हवे डिस्क्रिप्शन में, त जाओ वो नंबर में व्हाट्सअप करो और जल्दी से जल्दी अपन स्क्वाड के साथ हमर ग्रुप में जुड़ जाओ। त हमर ग्रुप में संगवारी हो, आप मन ला रोज 9 बजे आईडी अउ पासवर्ड मिल जही, वहाँ से आप मन हमर कस्टम रूम ला खेल सकथो। त संगवारी हो, आज के गेम ला शुरू करथन। अउ आज के गेम में 71 बंदा जुड़े हे संगवारी हो, जेन में बहुत ही खतरनाक खतरनाक बंदा मन जुड़े हे, जो कि रोज हमर साथ खेलथे। त यहाँ पे हकई टीएसएम भाई मन ह, मतलब स्लॉट नंबर 9 के बंदा मन ह पोचिंकी में उतरे संगवारी हो, साथ में ब्लैक बर्ड्स के बंदा मन भी उतरे, और साथ में पैंथर राहुल और पैंथर इसु मन के टीम भी उतरे संगवारी हो। त देखथन अब का होथे तेन ला। यहाँ पास अभी तो सब अलग-अलग है और गन के तलाश करत है। तो यहाँ पे शॉटगन ला धर के हकई टीएसएम भाई निकलत है और हकई ठाकुर ला भी शॉटगन ही मिले है। और हकई आसू भाई और इमरान भाई ला अभी तक गन नहीं मिले है। ब्लैक बर्ड्स ला संगवारी हो यहाँ पास मिल गए यूजी गन है और यूजी गन ब्लैक बर्ड ला मिल गए। और एती बर रावण रोमू भाई ला भी एकेएम और साथ में यादव भाई ला मिल गए संगवारी हो टॉमी गन ह। त यहाँ पास पैंथर राहुल मन ह गाड़ी ला धर के यहाँ से निकलत हे, काबर कि अगर रुकी त एमन ला मौत के डर है संगवारी हो। अउ एती बर में का देखत हव संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे नागेश भाई ह फाइट देथे, पंकज ला पूरा के पूरा डैमेज कर दिसे। अउ पंकज लुका के संगवारी हो बम ला फेंक दे यहाँ पास नागेश भाई के ऊपर। अउ यहाँ पास संगवारी हो नागेश भाई ला खत्म कर दिसे पंकज ह। पंकज यहाँ पे नागेश भाई ला खत्म कर दिस संगवारी हो। स्मार्ट टीओपी एती बर हे, स्मार्ट टीओपी ला संगवारी हो यहाँ पास थैनोस भाई ह, थैनोस भाई नॉक कर दिस संगवारी हो स्मार्ट टीओपी भाई ला। अउ साथ में अभी पंकज भाई के पीछे भी पड़े हो, पंकज भाई ला भी शॉटगन में नॉक कर दिसे। त अगर चाहे तो यहाँ पे थैनोस भाई ह दोनों के दोनों ला खत्म कर सकथे, लेकिन वो शॉटगन ला धरे संगवारी हो तो मारना बहुत ही ज्यादा मुश्किल होथे। और यहाँ पे थैनोस ला भी नॉक कर दिसे एलेक्सी कोमल भाई, और रमेश शॉटगन ला धर के आथे संगवारी हो। देखथन का होथे यहाँ पे, रमेश ला भी तीनों के तीनों मिल के निपटा दिसे। त यहाँ पे स्मार्ट टीओपी भाई के टीम बाल बाल बच गए संगवारी हो, और यहाँ पे रमेश ला खत्म कर दिसे। त यहाँ पे आसिफ भाई ह 1 वर्सेस 3 के क्लच मारिसे, जो मैं आप मन ला दिखा नहीं पाया हूँ, काबर कि मैं बताऊँ संगवारी हो मैच बहुत ही उत्ता धुर्रा चलत हे। त थोड़ा सा आगे बढ़थन मैच में, और यहाँ पास जबरदस्त फाइट होथे संगवारी हो। यहाँ पे देखो का होथे, यहाँ पे अल्टर खिल्लू भाई मन के मैच चलत हे संगवारी हो, बहुत ही खतरा टाइप से। अउ एती बर गोल्डी मन भी हेवे संगवारी हो। त ऊपर से यहाँ पास गदागद मरई बुता करत हे। अउ यहाँ पे प्रशांत ला नॉक कर दिसे संगवारी हो, प्रशांत ला नॉक कर दिसे ऊपर से अल्टर खिल्लू भाई हा। अल्टर खिल्लू भाई बहुत ही खतरनाक पोजीशन में है। अउ यहाँ पे सब ला लगभग लगभग बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज दे देथे। प्रशांत ला लगभग लगभग पूरा फिनिशे कर दे रहिसे। अउ यहाँ पे देखथन कि का करथे अल्टर खिल्लू भाई ह। त अल्टर खिल्लू भाई अभी यहाँ से संगवारी हो नीला वाले घर में ऊपर में हवे, अउ ऊपर में जाके यह स्काउट करत हवे। यहाँ पे अब देखो का होवत हे तेन ला कि अल्टर खिल्लू भाई आगे जाथे कि नहीं, यहीं से मारथे करके। अल्टर खिल्लू भाई आगे बढ़थे संगवारी हो, अउ आगे बढ़ के देखो कि अल्टर खिल्लू भाई सब ला मार सकथे कि नहीं मार सके। यहाँ पे गदगद गदगद एक झन ला नॉक कर दिसे, अउ दूसरा यहाँ पे रिलोड के कारण मर गए संगवारी हो अल्टर खिल्लू भाई ह। त बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिसे, एक अउ दो बंदा ला नॉक कर दे रहिसे संगवारी हो, लेकिन थोड़ा से देरी हो गए, अगर रिवाइव नहीं पाए रहितिस त यहाँ पास मार सकत रहिसे। यहाँ पे अभी जुबेर भाई ह पानी में डूबे हवे। त आगे बढ़थन संगवारी हो, यहाँ पे रोमू भाई अउ ओकर एक टीम के बंदा अउ नॉक हो चुके हे। एती बर हकई ठाकुर भाई भी नॉक हो चुके हवे। त हकई ठाकुर भाई ला रिवाइव मिल गए संगवारी हो। अउ एती बर ले ब्लैक बर्ड्स ह बहुत ही खतरनाक टाइप से टीपीपी ले हे। यहाँ पे खतरनाक टाइप से संगवारी हो यूजी ला धर के पिक लिसे, अउ पिक लेके यहाँ पे हकई यसु ला खत्म कर दिसे। ब्लैक बर्ड्स ह नॉक कर दे हवे हकई यसु ला। अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स भी ऊपर में आके टीपीपी लेथे संगवारी हो। तो देखथन का होथे। अब देखो यहाँ पे ब्लैक बर्ड्स ला खतरनाक टाइप से मार दिसे हकई टीएसएम ह। हकई टीएसएम ह ब्लैक बर्ड्स ला नॉक कर दिसे, अउ ब्लैक बर्ड्स ला यहाँ पास रिवाइव दे के लिए स्मोक अउ बम वम डालत हे संगवारी। संगवारी हो, लेकिन गलती से बम ला अपने घर में फोड़ दिस हे यहाँ पे यादव भाई ह। त यादव भाई बहुत ही खतरनाक कोशिश करे रहिस संगवारी हो यहाँ पास बम फेंके के, पर वो बम ह ओकरे कुरिया में फूट गे। त यहाँ पे ब्लैक बर्ड्स ला संगवारी हो रिवाइव मिलत हे, अउ ब्लैक बर्ड्स अगर रिवाइव हो जाही त एमन ला मारना बहुत ही ज्यादा मुश्किल होही हकई ठाकुर भाई मन पर। त संगवारी हो देखो का होथे, यहाँ पास हकई ठाकुर भाई मन ऊपर आ गे अउ दोनों के दोनों ला नॉक कर दिस हे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पे ब्लैक अउ साथ में एक अउ बंदा संगवारी हो यहाँ पे हकई ठाकुर। अब बचिस यहाँ पे सिर्फ इमरान ह। त इमरान देखो संगवारी हो का करथे, यहाँ पास हकई ठाकुर ला पूरा मारे के कोशिश करत हे ब्लैक बर्ड्स, अउ हकई ठाकुर ला पूरा के पूरा खा गे संगवारी हो। यहाँ पे इमरान ह एक झन ला नॉक कर दिस हे अउ पूरा के पूरा खतम कर दिस हे ब्लैक बर्ड्स ला, काबर कि ओला मारना बहुत ही ज्यादा जरूरी रहिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे फिर से एक झन ला नॉक कर दिस हे इमरान भाई ह। अउ यहाँ पे संगवारी हो 1 वर्सेस 3 के क्लच मार सकत हे इमरान भाई ह। त देखो का होथे तेन ला, बहुत ही खतरनाक टाइप से दो बंदा ला तो खतम कर दे हे अउ एक बंदा अभी भी ऊपर में हे संगवारी हो। त यहाँ पे रश करे से पहली हकई यसु भाई ला रिवाइव देथे, काबर कि हकई यसु भाई के खून बहुत ही कम बचे रहिस हे। अगर ओला रिवाइव नहीं देतिस त यहाँ पास हकई यसु भाई खतम हो सकत रहिस हे संगवारी हो। त ऊपर में यहाँ पे यादव भाई ह बम वम ला फेंकत हवे, त बम में देखथन कि बच सकथे कि मर जाही यहाँ पे इमरान भाई मन ह। त थोड़ा से हट के संगवारी हो यहाँ पास बम से बचे के लिए, अउ बहुत ही खतरनाक दिमाग लगाथे यहाँ पास इमरान भाई मन ह। लगातार एती तेती घूम घूम के यहाँ पे यादव भाई ला कंफ्यूज करत हवे, अउ यहाँ पे इमरान भाई ह बहुत ही खतरा टाइप के दिमाग लगाथे संगवारी हो। त देखथन अब दोनों के दोनों अगर ऊपर जाही त यादव भाई ला मार सकथे, लेकिन यादव भाई अभी भी बहुत ही खतरनाक पोजीशन में हे। अउ मैं का देखत हँव संगवारी हो, यहाँ पे ऊपर में मॉली फेंक दे हवे, मॉली फेंक दे हकई यसु भाई ह, अउ मॉली फेंक दे त देखथन कि ओमे जल गे कि बचे हवे यहाँ पे यादव भाई ह। त इमरान भाई मॉली फेंके के बाद भी अभी भी नीचे में हे संगवारी हो, काबर कि वो देखना चाहथे यहाँ पास मॉली में जले कि नहीं जले। अउ यहाँ पे ऊपर चढ़ गे हवे इमरान भाई ह, अउ यादव भाई अंदरे में घुसरे हे संगवारी हो। त देखथन अब यादव भाई मतलब मार सकथे कि नहीं मार सके, मॉली से तो बच गे रहिस हे, लेकिन यहाँ पे यादव भाई संगवारी हो निकल गे, अउ यहाँ पे यादव भाई ला खतम कर दिस हे इमरान भाई ह संगवारी हो। त यहाँ पे 1 वर्सेस 3 के क्लच मार दिस हे इमरान भाई ह, बहुत ही खतरनाक प्रदर्शन करिस हे। त मैच में थोड़ा सा आगे बढ़थन संगवारी हो, आगे वो फाइट चलत हे यहाँ पास संगवारी हो, एरर 69 के टीम के मैच चलत हे बहुत ही खतरनाक टाइप से। अउ यहाँ पास संगवारी हो कूद कूद के, कूद कूद के मरी बूता करत हे। अउ यहाँ पे एरर 69 संगवारी हो पूरा के पूरा एक स्क्वाड ला खा गे यहाँ पास हाइड्रा गोल्डी मन के। त हाइड्रा गोल्डी अउ प्रशांत मन यहाँ पास खतम हो गे संगवारी हो। अउ अब बचिस हे हमर पास कुल मिला के 12 टीम ह। त यहाँ पे सीजी अभय भाई मन भी हे, सीजी अभय भाई मन भी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से फाइट लेथे। एक झन ला नॉक कर दे रहिस हे अउ नॉक करे के बाद पूरा के पूरा खा गिस हे। त अउ यहाँ पे स्लॉट नंबर 2 के बंदा मन ह संगवारी हो क्रॉस करके निकल गे, लेकिन मारन नहीं पाइस हे। त देखो अब का होवत हे तेन ला, स्लॉट नंबर 2 मतलब साहिल भाई के टीम मन ह स्लॉट नंबर 20 के बंदा मन ला मार सकथे कि नहीं मार सके। त हकई सिंह भाई मन बहुत ही खतरनाक प्रदर्शन करत हे संगवारी हो। स्लॉट नंबर 2 के एक बंदा अभी भी टावर म लुका के बैठे हवे। त देखथन अब का होथे, मैच बहुत ही खतरनाक सिचुएशन में आ गे संगवारी हो। अउ यहाँ पे चाहे तो यहाँ पे सीजी अभय भाई मन ह बहुत ही खतरनाक टाइप से इमरान अउ साहिल भाई मन ला मार सकत हे। अभी तो फिलहाल एखर मन पास लूट के कमी हे, त लूटे बर करत हे संगवारी हो। अउ लूटे के बाद शायद से शायद एमन ह फाइट ले बर आगे जाही। त यहाँ पे साहिल भाई मन आगे संगवारी हो मौका के फायदा उठाए बर, लेकिन साहिल भाई के पास स्कार हे, त स्कार ला छोड़ के ओह M4 ला धरत हे, काबर कि दूर के ला उही में मारही, ऐसे लगत हे मोला। त देखो संगवारी हो का करथे साहिल भाई, यहाँ पास लेट के स्प्रे दिस हे संगवारी हो, लेट के स्प्रे दिस हे, बहुत ही खतरनाक टाइप से डैमेज करिस हे हकई सिंह मन ला। त हकई सिंह मन के पास कोई दूसरा ऑप्शन नहीं हे संगवारी हो, यहाँ पास ओमन ला भग जाना चाहिए। अउ ओमन ह गाड़ी में बैठ ही चुके हे, त गाड़ी में बैठ के निकलत हे संगवारी हो, अउ पूरा के पूरा यहाँ से निकल गे। त साहिल भाई मन के यहाँ पास सिर्फ गोली वेस्ट होइस हे अउ कुछ नहीं हो पाइस हे संगवारी हो। अब थोड़ा से आगे बढ़थन, यहाँ पास थैनोस भाई मन ह आगे बढ़त हे अउ साथ में यहाँ पास यसु भाई मन भी आ गे हे ग्राउंड लेवल म। त एमेर फाइट हो सकथे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से। एके जगह में कई बंदा सकलाए जाथे धीरे धीरे करके, अउ अगर अच्छा से बंदा सकला जाही त खतरनाक टाइप से फाइट भी हो सकथे संगवारी हो, यहीं के यहीं पास। त पंकज भाई मन आगे संगवारी हो, यहाँ पास स्मार्ट ओपी भाई मन ह, अउ साथ में इमरान भाई हे अकेला और अब त देखथन इमरान भाई मार सकथे कि नहीं मार सके स्मार्ट ओपी भाई मन ला। अउ इमरान भाई के पास संगवारी हो यहाँ पास बहुत ही खतरनाक पोजीशन में स्मार्टी ओपी भाई मन ह बहुत ही अच्छा जगह में हवे, अउ यहाँ पे इमरान भाई ह बहुत ही नीचे जगह में हे संगवारी हो। त इमरान भाई के मरे के चांस ज्यादा हे, काबर कि हाई लेवल म यहाँ पास स्मार्टी ओपी भाई मन हे, लेकिन इमरान भाई के पास ग्रोजा हवे, त ग्रोजा से संगवारी हो देखथन कि का करथे तेन ला। त यहाँ पास खतरनाक टाइप से डैमेज दिस हे एक झन ला, अउ एक झन ला डैमेज दे के बाद फिर से कवर ले लिस संगवारी हो। इमरान भाई बहुत ही अच्छा गेम के दिखात संगवारी हो यहाँ पास प्रदर्शन। अउ यहाँ पास संगवारी हो फिर से एक झन आगे हवे, त एक झन ला फिर से नॉक कर दिस हे इमरान भाई ह, अउ यहाँ पे कवर लेथे, अउ कवर लेत लेत संगवारी हो यहाँ पास निपटा दिस हे पंकज भाई ह इमरान भाई ला। त यहाँ पास के मैच खतम हो गे। अउ एती बर इरोर 69 के टीम आगे संगवारी हो, अउ हकई आसिफ भाई मन के टीम के साथ फाइट लेथे। अउ संगवारी हो यहाँ पे एरोड 69 के एक बंदा ला नॉक कर दिस हे संगवारी हो। बहुत ही खतरनाक टाइप से हकई आसिफ भाई मन के टीम हा। अउ देखो संगवारी हो का होवत हे तेन ला, यहाँ पे बहुत ही खतरा जगह में रिवाइव देत रहिस हे। बहुत ही खतरनाक टाइप से संगवारी हो, पूरा के पूरा बंदा मन ला खा गिस हे यहाँ पे हकई सिंह अउ हकई आसिफ भाई मन हा संगवारी हो। अउ यहाँ पे फिर से एक झन ला नॉक कर दिस हे हकई सिंह हा। यहाँ पे बहुत ही खतरनाक टाइप से स्नाइपिंग करिस हे संगवारी हो, अउ सीधा के सीधा रश मारे बर जाथे एमन हा। त आगे जाके देखथन का होथे, मोहम्मद साहिर मन ला मार सकथे कि नहीं मार सके यहाँ पे हकई सिंह मन हा। त संगवारी हो देखो आगे तो निकल गया हवे बहुत ही खतरनाक टाइप से गाड़ी ला धर के। त गाड़ी ला धर के आगे निकले हवे जोन के बाहर मा। त देखथन अब का होथे, मार सकथे कि नहीं मार सके तेन ला। तो यहाँ पे संगवारी हो देखो का होवत हे तेन ला, काबर कि साहिर भाई के पास M249 है, अउ M249 में संगवारी हो चार का पाँच छः बंदा भी एक साथ मर सकत हे संगवारी हो। त देखथन का करथे यहाँ पे मोहम्मद साहिर भाई हा। लेकिन यहाँ पे संगवारी हो बहुत ही खतरनाक से 3XL लगा के बहुत ही खतरा स्प्रे दिस हे संगवारी हो, अउ एक झन ला नॉक कर दिस हे साहिर भाई हा, अउ फिर से यहाँ पास स्प्रे मारत हे। त देखो संगवारी हो का होथे, ओहो, यहाँ पे साहिर भाई ला खतम कर दिस हे हकई सिंह हा। त सुत के मार दिस हे संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से। अउ कुल मिला के यहाँ पे साहिर भाई के सत्यानाश कर दिस हे। त यहाँ पे सीजी अबे भाई हा रिवाइव देथे। अउ संगवारी हो थोड़ा से आगे बढ़थन, यहाँ पास स्मार्टी ओपी भाई हा गदागद गदागद AWM म ठोकत हे पटापट पटापट। अउ स्मार्टी ओपी भाई अगर यहाँ पे एक आध दो झन ला नॉक कर दिही त एमन ला सीधा रश कर देना चाहिए, काबर कि ओती बर पैंथर राहुल भाई मन हे जेन मन अभी तक जीरो किल करे हे। त पैंथर राहुल भाई अउ पैंथर ईशु मन भी संगवारी हो बहुत ही खतरनाक टाइप से होल्ड करके रखे हुए हवे। अउ ओती बर ले अगर ओमन एक आध झन ला नॉक कर दिही त उहू मन ह रश मारे बर निकल सकथे। तो एती बर पंकज अउ कोमल भाई भी होल्ड करके रखे हुए, अउ स्मार्ट ओपी भाई पटापट पटापट शॉट ऊपर शॉट देवत हे संगवारी हो। त स्मार्ट ओपी भाई ह यहाँ पास अपन लोकेशन ला चेंज करिस हे, अउ यहाँ से भी संगवारी हो पिक लेथे, अउ देखथन कि एक आध झन ला नॉक कर सकथे कि नहीं मार सके। त यहाँ पे संगवारी हो एक शॉट मारिस हे, अउ दूसरा शॉट फिर से, अउ दूसरा शॉट में संगवारी हो एक झन ला नॉक कर दिस हे स्मार्ट ओपी भाई ह, अउ साथ में एक झन अउ नॉक हो गए संगवारी हो। ओ तरफ पंकज भाई ओला नॉक कर दे हे पैंथर ईशु भाई ला। त देखो संगवारी हो का करथे, यहाँ पास फाइट ले बर जाथे कि नहीं जाए स्मार्ट ओपी भाई। अउ मोर हिसाब से तो एमन गाड़ी में बैठत हवे, काबर कि स्मोक करके निकलना बहुत ही अच्छा डिसीजन ले हे यहाँ पे स्मार्ट ओपी भाई मन ह। अउ स्मार्ट ओपी भाई मन ह गाड़ी ला धर के निकलत हे संगवारी हो। त जल्दी कुन एमन ला पहुँच जाना चाहिए, काबर कि रिवाइव होए से पहले अगर पहुँच जाही त एकर मन के पलड़ा थोड़ा भारी रही। त संगवारी हो देखथन अब आगे जाके का होवत हे तेन ला। अउ बहुत ही खतरनाक टाइप से यहाँ पास रश करे बर तो निकल गए स्मार्ट ओपी भाई मन ह, लेकिन जीही कि मरही तेन ला अब आप मन ह आगे वीडियो में देखू। त देखो संगवारी हो यहाँ पास स्मार्ट ओपी भाई ह बहुत ही खतरनाक जगह में हवे, काबर कि अगर लेफ्ट से आही तेन ला भी ठोक दिही अउ राइट से आही तेन ला ओती बर पंकज भाई मन ठोक दिही संगवारी हो। त यहाँ पे बहुत ही खतरनाक दिमाग अउ बहुत ही खतरनाक टीम वर्क संगवारी हो। अउ यहाँ पे बम वम सब के उपयोग करत हे स्मार्ट ओपी भाई मन ह। त देखो संगवारी हो का करथे तेन ला। मोर हिसाब से तो स्मार्ट ओपी भाई मन ह ए मेर के मैच ला निकाल लिही, काबर कि यहाँ पे खतरा टाइप से ये ईशु भाई मन ह बिल्कुल भी होल्ड करके रखे हुए हवे अउ बिल्कुल भी पिक विक नहीं लेथे अउ ना ही रश करत हवे। त ये सब गलत हो सकथे यहाँ पे ईशु भाई मन के लिए अउ पैंथर के टीम यहाँ पास निपट सकथे संगवारी हो। त देखो अब का पैंथर सीड संगवारी हो यहाँ पास खिड़की के पास आ गया हवे अउ पैंथर सीड अगर बाहर निकलही त स्मार्ट ओपी भाई ओला आराम से मार सकथे। बाहर निकल के संगवारी हो स्मार्ट ओपी भाई ला खतरनाक टाइप से डैमेज दिस हे पैंथर सीड भाई ह, लेकिन यहाँ पे लेट के संगवारी हो ओला आसानी से निपटा दिस हे स्मार्ट ओपी भाई ह। एक बंदा अउ आत रिहिस हे संगवारी हो, ओला भी स्मार्ट ओपी भाई मन ह संगवारी हो यहाँ पे नॉक कर दिस हे। त अब बचिस हे ओती बर सिर्फ दो बंदा, अउ दो बंदा ला निपटाना बहुत ही ज़्यादा आसान है यहाँ पे स्मार्ट ओपी भाई मन के लिए। त स्मार्ट ओपी भाई हेल्थ ला लगाइस हे अउ अपन खून ला बढ़ाए के बाद सीधा एक घर वाला घर में घुसरत हे संगवारी हो। तो फिर से यहाँ पे एक झन ला नॉक कर दिस हे संगवारी हो, अउ फिर से एक बंदा अउ आ गया यहाँ पे। एक बंदा ला देखो कि का करथे संगवारी हो, यहाँ पे खतरनाक टाइप से पंकज भाई ह बहुत ही खतरनाक कवर दिस हे अउ स्मार्ट ओपी भाई ला बचा लिस हे। त अब बचिस सिर्फ एक बंदा जो कि सीढ़ी में बैठे हे संगवारी हो। त यहाँ पास स्मार्ट ओपी भाई भी एला भी कूद कूद के, कूद कूद के मार दिस हे संगवारी हो। ए मेर के सफ्फा के सफ्फा बंदा ला खा गे। त अब संगवारी हो कुल मिला के सिर्फ तीन टीम बचे हवे, जेन में बचे हे हकई सिंह के टीम अउ ओती बर बचे संगवारी हो अंतर्यामी मन के टीम हा, जो कि बहुत ही खतरनाक प्लेयर है। मैं आप मन ला बार बार बताथों कि अंतर्यामी टीम मन भी ह हमर हाई किल वाले रेस में बहुत ही आगे संगवारी हो, टॉप 10 में है अंतर्यामी भाई मन ह, जो कि रोज कम से कम तीन चार बंदा ला तो मारथेच ओ मन ह। त ओखर मन के गेम प्ले बहुत अच्छा है। अउ एती हकई आसिफ भाई मन है जो कि दो तीन बार चिकन डिनर ले चुके हैं हमर यहाँ के कस्टम मैच मन में संगवारी हो। त देखथन अब का होथे यहाँ पास, बहुत ही बराबरी के टक्कर है दोनों के दोनों में। अउ यहाँ पे एक झन ला नॉक करे के बाद अंतर्यामी भाई ह बम ला खींच ले संगवारी हो, बम ला खींच के बिल्कुल सही जगह फेंकत हे, बिल्कुल सही जगह फेंकत हे। एमे एक आध झन तो नॉक हो सकथे संगवारी हो, लेकिन देखथन कि बम में तो कोई नॉक नहीं होइस हे। अब अंतर्यामी भाई बहुत ही खतरनाक डिसीजन लेथे अउ सीधा रश करे बर ऊपर घुसरथे, लेकिन नहीं घुसरना चाहिए, काबर कि ऊपर में तीनों के तीनों होल्ड करके रखे हे अउ ऊपर से पूरा धुआं धुआं भी है संगवारी हो। त यहाँ पास निपटे के चांस बहुत ही ज़्यादा है। त यहाँ पे सही बोले रहेंव संगवारी हो, अंतर्यामी ला नॉक कर दिस हे ऊपर से एक झन भाई ह, अउ यहाँ पे अगर अंतर्यामी भाई ला बचा लिही तभे एमन मैच ला जीत पाही, काबर कि एमन जोन से बाहर भी हवे अउ जोन से बाहर फाइट लेके बहुत बड़े गलती करत हे मन ह, शायद से शायद जोन में भी मर सकथे। त यहाँ पे करो या मरो के सिचुएशन बन गे संगवारी हो। जल्दी से जल्दी फाइट लेके मन ला जोन में निकले ला लगही। अगर जोन में नहीं निकलही त मैच इही मेर खतम हो जाही, काबर कि दो स्क्वाड हे संगवारी हो, ए साइड ओती बर एक स्क्वाड हे, त तीन स्क्वाड में दो स्क्वाड अगर जोन में मर जाही त एक ला आसानी से चिकन डिनर मिल जाही। यहाँ पे हाइड्रा कैप भाई संगवारी हो, जलत जलत भुंजात भुंजात यहाँ पे एक झन ला नॉक कर दिस हे, अउ बहुत ही खतरनाक टाइप से नॉक करिस हे संगवारी हो हाइड्रा कैप भाई ह। अउ हाइड्रा कैप भाई के बाद देखो संगवारी हो, हकई सिंह मन का करथे तेन ला। त यहाँ पे नीचे उतर के फिर से एक बंदा नॉक हो गे संगवारी हो, अउ ऊपर चढ़ के यहाँ पे मारत हे 3 नंबर स्लॉट के बंदा मन ह। अंतर्यामी भाई मन ह गदागद ऊपर घुसरत हे संगवारी हो। अउ देखथन कि यहाँ पे हकई आसिफ के टीम ला मार सकथे कि नहीं मार सके तेन ला। त हकई आसिफ के टीम यहाँ पे पूरा के पूरा खतम हो गे हे। अउ एती बर जोन भी संगवारी हो खतरनाक टाइप से आगे हवे। त जोन से अब देखो कि का होवत हे तेन ला। यहाँ पे स्मार्टी ओपी भाई ह एक झन ला भी नॉक कर दिस हे संगवारी हो ऊपर से, अउ गदागद गदागद यहाँ पे फायर करत हे, लेकिन मोर हिसाब से जोन में मर जी, अउ जोन में मर गे संगवारी हो यहाँ पे। त आज के चिकन डिनर ला लेगे स्मार्टी ओपी भाई ह, अउ बहुत ही खतरनाक गेम खेलिस संगवारी हो स्मार्टी ओपी भाई मन ह। त संगवारी हो, ए वीडियो आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट में बताना, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करना, अउ घंटी के आइकन ला दबाना, ताकि आप मन ला नए वीडियो के जल्दी से जल्दी नोटिफिकेशन मिल सके, अउ आप मन फटकुन देख सकव।